यहाँ पे पूरा लगे हुए संगवारी हो ये गुपचुप। और ये तरफ देख सकत हो तवा में बनत हे रे मसाला आलू वाले, बहुत ही जबरदस्त। यहाँ पे देख सकत हो आप मन। और ये तरफ आप मन देख सकत हो ग्राहक भी बैठे रहे जी। यहाँ पे देख सकत हो संगवारी हो भैया मन पापड़ी चाट। पापड़ी चाट। और टेस्ट कैसे है? टेस्ट ठीक है। ठीक है। हाँ, और क्या क्या बनाते हैं आप? ये हमारे यहाँ पानी पूरी। और प्राइस? प्राइस है 20 रुपीज। मात्र? मात्र 20 रुपीज, चाहे फुल खाओ, हाफ खाओ, एक ही रेट। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं आप मन ला लेके आए रहा हूँ अपन कवर्धा के चौपाटी में। और ये देख सकत हो संगवारी हो, कबीर पानी पूरी वाले ठेला के पास लेके आए हूँ, जो घर में बने दही जैसे स्वाद वाले यहाँ पे दही भेल पूरी गोलगप्पे बनाथे संगवारी हो। यहाँ पे देख सकत हो भेल पापड़ी, भेल पूरी बहुत ही जबरदस्त टेस्टी स्पाइसी बनथे। तो ये देख सकत हो आप मन, अगर नहीं आए हो तो एक बार यहाँ पे जरूर आओ। और चलो आप मन ला लेके चलथन, पूरा दिखाथन संगवारी हो वीडियो ला। और यहाँ पे देख सकत हो आप मन, कॉन्टैक्ट नंबर घलो हरय ये पास, तो आप मन नंबर लगा के घर में शादी है, पार्टी है, रिसेप्शन है, ओकर लिए भी बुला सकत हो। तो देख सकत हो ये हरय चौपाटी में पुराना गार्डन के जस्ट सामने और गायत्री मंदिर घलो हरय संगवारी हो, ये देख सकत हो ये तरफ। तो चलो फिर वीडियो ला शुरू करथन, बने रहना आप मन हमर वीडियो में। तो संगवारी हो, ये हरय हमर कवर्धा के चौपाटी और यहाँ पे आप मन देख सकत हो हमन पहुँच चुके हैं संगवारी हो। बहुत ही जबरदस्त भेलपूरी बनाथे भैया कबीर पानी पूरी वाले। यहाँ पे देख सकत हो भेलपूरी, पापड़ी चाट और दही वाले गोलगप्पे के नाम से जानथे संगवारी हो ये ला। दही पूरी, ये देख सकत हो मटर चाट बहुत ही जबरदस्त बनथे। तो संगवारी हो, ये देख सकत हो, ये हरय वो जगह जहाँ पे आज मैं आप मन ला लेके आया हूँ। घर में बनाए जैसे एकदम शुद्ध आप मन ला चटपटा और ये सब पानी पूरी चाट, ये सब चीज़ मिलही संगवारी हो, पापड़ी वगैरह, जैसे कि ये मैं देख सकत हो मेन्यू में बहुत ही जबरदस्त बने हुए हैं। तो चलो फिर आप मन ला सामने से दिखाथन दुकान के अंदर ला, ये तो बाहर हरे। और यहाँ पे देख सकत हो भीड़ भी बने हुए हैं, ये चौपाटी हरे संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो यहाँ पास ये मेरन बनाथे भैया मन ह बहुत ही बढ़िया बढ़िया भेलपूरी, पापड़ी और मटर चाट। तो देख सकत हो, और ये यहाँ पे पूरा लगे हुए संगवारी हो ये गुपचुप। और ये तरफ देख सकत हो तवा में बनत हे रे मसाला आलू वाले, बहुत ही जबरदस्त। यहाँ पे देख सकत हो आप मन। और ये तरफ आप मन देख सकत हो ग्राहक भी बैठे रहे, जैसे कि ये तरफ आप मन ला दिखत होही, ये तरफ भी दीदी मन बैठे रहे और खात हे संगवारी हो। तो देख सकत हो यही हरे संगवारी हो जहाँ पे अभी हमन आए हरन ये दुकान में आप मन ला दिखाए बर। तो बहुत ही जबरदस्त टेस्टी बनथे यहाँ पे पानी पूरी, भेल पूरी और दही बड़ा, दही गुपचुप संगवारी हो। तो देख सकत हो दही चाट वगैरह, तो बहुत ही बढ़िया स्पाइसी बनाथे यहाँ पे भैया मन। यहाँ पे देख सकत हो संगवारी हो भैया मन खात हरे। तो भैया आप का खात हो, ये का हरे? पापड़ी चाट। पापड़ी चाट। और टेस्ट कैसे है? टेस्ट ठीक है। ठीक है। तो यहाँ पे आप मन देख सकत हो संगवारी हो पापड़ी चाट, ये बहुत ही बढ़िया ये भैया मन खात हरे और टेस्ट भी बहुत ही बढ़िया। और जैसे कि आप मन देख सकत हो ये तरफ भी सामने में भी ग्राहक हरे, ये तरफ भी दीदी मन भी बैठे हरे। तो कंटिन्यू इस जगह में तो भीड़ बने रथे, आप मन देख सकत हो। जैसे कि ए तरफ देख सकत हो बहुत ही बढ़िया भीड़ बन चुके हरे। और यहाँ पास आप मन देख सकत हो संगवारी हो कंटिन्यू ग्राहक बने रथे और भीड़ भी बने रथे एनी टाइम। आप मन देख सकत हो यहाँ पे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो ये जो ठेला हरे ना, ओकर मालिक यहाँ पे देख सकत हो आप मन। तो भैया आप मन एक बार अपन नाम बताना। जी, मेरा कबीर साहू है मेरा नाम। हाँ, और मैं, हाँ, कवर्धे का निवासी हूँ। जी। लगातार मेरे को यहाँ करीबन 5 साल के आसपास हो गया ठेला चलाते हुए। जी, और ये ठेला का कहाँ पे है, एड्रेस बता दीजिए एक बार। अपना चौपाटी लाइन है, हाँ। गायत्री मंदिर के जस्ट सामने। जी। कबीर और पानी पूरी जंक्शन। हाँ, और क्या क्या बनाते हैं आप? ये हमारे यहाँ पानी पूरी है, दही पूरी है, पापड़ी चाट है, भेल पूरी है। हाँ। और स्पेशल में आपको मिल जाएगा दही पूरी, मसाला पापड़ी और स्पेशल भेल है। हाँ, और प्राइस? प्राइस है 20 रुपीज। मात्र। मात्र 20 रुपीज, चाहे फुल खाओ, हाफ खाओ, एक ही रेट है हमारे पास। जी, जी। बहुत बढ़िया। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, यहाँ पे बहुत ही जबरदस्त और स्पाइसी टेस्टी बनाथे और मात्र 20 रुपीज में आप मन ला मिली, हाफ खाओ ता, फुल खाओ ता। तो देख सकते हो, एड्रेस तो आप मन ला बताइस हे भैया, गायत्री मंदिर, जैसे कि ये सामने में है संगवारी हो, गायत्री मंदिर हरे, जस्ट गायत्री मंदिर के ये सामने में आप मन ला मिलही ये कबीर पानी पूरी के दुकान, जहाँ पे आज मैं आप मन ला लेके आए रहे हूँ संगवारी हो। और ये मन जैसे कि भैया आप मन ऑर्डर में भी जाथो? हाँ, ऑर्डर भी है। हाँ, हाँ, शादी वगैरह, पार्टी वगैरह में। शादी पार्टी कुछ भी ऑर्डर है, वो ऑर्डर में भी चल जाता है। जी, तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, अगर आप मन ला ऑर्डर करना रही तो यहाँ पे इंकर मन के कॉन्टैक्ट नंबर दिए गए हैं, कबीर साहू मोबाइल नंबर यहाँ पे देख सकते हो आप मन, और हमारे डिस्क्रिप्शन में भी दिए जाए संगवारी हो। तो आप मन ये नंबर ला कॉल करके आप मन पार्टी के लिए, आप मन शादी वगैरह के लिए ऑर्डर में बुला सकते हो भैया मन ला। तो देख सकते हो, ये रहा चौपाटी में है संगवारी हो, भेलपूरी, पापड़ी चाट और यहाँ पे दही वाले गोलगप्पे, बहुत ही स्पेशल आप मन ला ए पास मिलही स्पाइसी खाए बर। तो नहीं खाए हो तो फटाफट आओ संगवारी हो। और ये चौपाटी में आप मन देख सकते हो, कबीर पानी पूरी करके ठेला के नाम हरे, जहाँ पे आप मन ला बहुत ही बढ़िया मिलही। तो आके आप मन खा सकते हो और घर भी पैक करा के ले जा सकते हो संगवारी हो। तो देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, देखे ना, आप मन ला मैं लेके आए रहे हूँ कवर्धा की चौपाटी में, और जस्ट ये देख सकते हो संगवारी हो, ये पीछे में हरे गायत्री मंदिर, ओखर जस्ट सामने में हवय कबीर पानी पूरी वाले। यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही जबरदस्त स्पाइसी टेस्टी बनाथे संगवारी हो। तो आप मन अगर नहीं खाए हो तो एक बार जरूर आहू, और शादी पार्टी के लिए, कुछ भी चीज़ के लिए आप मन ला ऑर्डर में बुलाना रही तो यहाँ पे आप मन देख सकते हो, कॉन्टैक्ट नंबर दिए गए हैं और आप मन ला डिस्क्रिप्शन में भी एकर नंबर ला दिए जाही संगवारी हो, तो कॉल करके आप मन संपर्क कर सकते हो और ऑर्डर में भी बुला सकते हो। और मात्र 20 रुपये प्लेट में आप मन ला फुल प्लेट खाओ, हाफ प्लेट खाओ, 20 रुपये में आप मन ला बहुत ही बढ़िया यहाँ पे स्पाइसी दही चाट है और पापड़ी वगैरह है, भेल है, ये सब चीज़ मिलही संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो। तो कैसे लगिस, आप मन आके एक बार खा के ही टेस्ट ले सकते हो संगवारी हो। और इसमें आप मन ला बढ़िया बढ़िया वीडियो देखना रही, हमर कवर्धा के बारे में जानकारी प्राप्त करना रही, तो हमर यूट्यूब चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।